2021 दे जेह्ड़े साहित्य अकैडमी अवार्ड न, ओह् घोशित होई चुके न। एह् साहित्य अकैडमी अवार्ड भारतीय संविधान च शामल जिन्नियां बी साढ़ी भारत दियां भाशां न, उं'दे लखारियें गी दित्ता जंदा ऐ। ते इस ब'रे दा डोगरी दा एह् अवार्ड डोगरी दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार राज राही होरें गी थ्होआ ऐ। राज राही होर रियासी शैह्रा दे बसनीक न और बड़ी अच्छी कलम जेह्ड़ी ऐ, ओह् चलांदे न और उं'दियां क्हानियां मनै गी छूही जंदियां न और उं'दी क्हानी संग्रैह् नमें टन्नलें गी एह् इनाम जेह्ड़ा थ्होआ ऐ। राज राही होर साढ़े कन्नै न। राही साह्ब, सारें कोला पैह्लें तुसेंगी सिद्धी लकीर दी पूरी टीम दी पासेआ मतियां मतियां मबारखां। शुक्रिया जी, शुक्रिया जी सागर जी। तुसें बी बड़ियां बड़ियां मबारखां। कैसा मसूस होआ करदा ऐ? मिगी बड़ा अच्छा लग्गा दा अज्ज। इक ते मिगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ ऐ, दूआ मेरे दोस्त सुरिंदर सागर होर अज्ज मेरा इंटरव्यू लै दे न, मिगी बड़ा गै अच्छा लग्गा। और में थोह्ड़ा एह् भावुक बी होई दा, की के सुरिंदर सागर होर मेरे बड़े अच्छे मित्तर न ते अज्ज ओह् सांबता मेरे घर आइयै मेरा इंटरव्यू लै दे। बड़े चिरै दी गल्लबात तुं'दे कन्नै होआ दी ही। पिछले दिनें अस पूरी टीम आई ते जुनेद ते पलवी दी मर्जी ही कि अस रियासी जाचै ते तुं'दे कन्नै गल्लबात करचै, पर ओह् आया भई असेंगी ग्हारा दा गै परतोना पेआ। ते लेकिन अज्ज टीम ने बडले दी गै सलाह् करी लेदी ही भई असें सिद्धे रियासी जाना ऐ, राज राही हुंदे घर बेहियै ते उत्थै उं'दे कन्नै गल्लबात करनी ऐ। अच्छा जी, तुसें गी जेह्ड़े नमें टन्नल नांऽ दा जेह्ड़ा तुं'दा क्हानी संग्रैह् ऐ, जी, जी। उस उप्पर एह् इनाम थ्होआ। जी। ते मेद ऐ ही इस बारी? हां जी, में ते हर साल पूरी मेद रक्खी दी होंदी ही। ते असें ते मेद ही भई जेल्लै तुं'दा जिंदा शहीद जेह्ड़ा क्हानी संग्रैह् ओह् प्रकाशित होआ, पैह्ला। ते में ओह् क्हानियां पढ़ियां ओह्दे च, ओह्दे च काला तित्तर नांऽ दी क्हानी ही, हां। जिंदा शहीद बी इक बड़ी अच्छी और बड़ी मार्के दी क्हानी ऐ। जी, जी। में ते उस बेल्लै मेद रक्खी ही। हां सर, ऐसा होंदा कि जेह्ड़ा इक लेखक होंदा, उसी ते अपने क्हानी संग्रैह् जां अपनी कोई बी रचना अपने बच्चें कोला ज्यादा प्यारी होंदी ऐ। बिल्कुल। ते ओह् ते चांह्दा ऐ कि ओह्दे बच्चे गी इनाम थ्होऐ। लेकिन टैम लग्गी जंदा, केईं बारी किश हालात ऐसे बनी जंदे कि टैम लग्गी गै गेआ। चलो, देर आए दुरुस्त आए। देर आए दुरुस्त आए। तो बड़ी देर निं होई दी ऐ कोई इन्नी खास, बिल्कुल। खास चिर निं होए दा ऐ। नेईं होए दा, नेईं होए दा। की के अस उ'ऐ खुशी दी गल्ल ऐ कि असें दिक्खेआ भई जिन्ने बी नाम थ्होंदे न ते उस बेल्लै थ्होंदे न भई जिस बेल्लै नाम लैने ताईं बी बंदा बड़ी इ'यां मुश्कलें उठदा। हां जी। और तुसें गी नाम थ्होआ, एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ। तो जेह्ड़ा एह् तुं'दा क्हानी संग्रैह् ऐ, जी। किन्नियां क्हानियां न एह्दे च? एह्दियां सुरिंदर जी, एह्दे च 18, मेरे ख्याल, हां, 19 क्हानियां न एह्दे च। अच्छा। हां, बक्खरे बक्खरे रंग दियां क्हानियां न ते बक्खरे बक्खरे विशे लेइयै बनी दियां। कोई रैपिटेशन नेईं ऐ। अच्छा। बक्खरे बक्खरे विशे न, बक्खरा बक्खरा सोआद ऐ क्हानियें दा ते बक्खरा बक्खरा रंग ऐ। जी, जी, जी। हां। राही जी, जेह्ड़ियां तुं'दियां क्हानियां होंदियां न, जिस बेल्लै क्हानी पढ़ो ते इ'यां सेही होंदा भई अस बी एह्दे बिच शामल आं। जी, जी। तुं'दा जेह्ड़ा कथानक होंदा जां क्हानी दा जेह्ड़ा पूरा प्लाट होंदा ऐ, ओह् आलै दुआलै जेह्ड़ियां चीजां होआ करदियां न जां बरतोआ करदियां न, उस उप्पर आधारित होंदियां न। जी, जी। तो एह् जेह्ड़ी प्रेरणा तुसें गी क्हानी लिखने दी, एह् कुत्थूं थ्होई? एह् गल्ल सच्च ऐ सुरिंदर जी, मेरी क्हानियां यथार्थ दी धरातल पर लखोई दियां क्हानियां न। बिल्कुल। में 60% सच्च लिखना ते 40% ओह्दे च क्हानी गी पालिश करने आस्तै जां क्हानी गी रोचक बनाने आस्तै अपना मटीरियल पान्ना होन्ना। बिल्कुल। ते मेरी क्हानियां जेह्ड़ियां न, तुस ठीक आखा दे ओ, मनै गी छूंह्दियां न। में आपूं जेल्लै अपनी क्हानी कोई पढ़ना ते में आपूं र्हान होई जन्ना कि मेरी कलम च एह् क्हानी कि'यां निकली। बिल्कुल। हून तुस आखदे कि प्रेरणा कुत्थुआं थ्होई? प्रेरणा मिगी थ्होई अपने लोकें कोला गै। अच्छा। क्योंकि कुछ ऐसे कौड़े तजर्बे मेरे कन्नै होए कि जेह्ड़े मिगी मजबूर करी दित्ता कि कोई इक रस्ता पकड़ने आस्तै। अच्छा। ओह् रस्ता साहित्य दा रस्ता नहा, ओह् रस्ता कोई बी होर बी होई सकदा हा। होर बी रस्ते हे, में सारे अपनाई दिक्खे। में एक्टिंग पासै गेआ। अच्छा। एक्टिंग कीती। कलाकार। कलाकार, एक्टिंग कीती, बड़े बड़े रोल कीते, तुसेंगी पता गै सुरिंदर जी। मैं नटरंग कन्नै शामल हा, मैं बम्बे, कलकत्ता, आगरा, दिल्ली, जम्मू दे बड़े-बड़े थिएटरें च, बड़े-बड़े स्टेजें पर रोल कीते, लेकिन मिगी ओह् पहचान निं मिली। अच्छा। पर ओह्दा इक कारण हा, ओह्दी इक खिंझ ही, ओह् एह् ही कि मिगी ना रोल ते दिंदे हे लोक, लेकिन मेरी कोई इक ऐब हा मेरे च। ओह् ऐब हा मेरी अक्खियें दा नुक्स। अच्छा। जेह्ड़ा मिगी, मतलब, जेह्ड़ा मिगी हर जगह मेरे अग्गें आइयै खड़ोंदा हा। हां। जिसलै अग्गें मेरे आइयै खड़ोंदा हा, पांदा हा। विघ्न पांदा हा। और तुस यकीन निं मनगे, में जेल्लै बी कुसै नाटक च एक्टिंग करदा हा, ते मेरी एक्टिंग दिक्खियै लोक रोई जंदे हे। अच्छा। में 12 साल लक्ष्मण दा रोल कीता रियासी रामलीला च, और बैस्ट एक्टर अवार्ड जित्तेआ। और बड़ी मशहूर रामलीला। हां, रियासी दी बड़ी मशहूर रामलीला, बैस्ट एक्टर अवार्ड जित्तेआ और स्टेट लैवल कंपीटिशन च बैस्ट आया। अच्छा। लेकिन में जेह्ड़ी पहचान मिगी चाहिदी ही, मिगी ओह् पहचान निं थ्होई। अच्छा। की के कुछ यार मिले, हां, धोखेबाज मिले, ते ओह् ऐसा होआ कि मेरा विश्वास त्रुटदा गेआ। आखर में सोचेआ कि केह् कीता जा कि जेह्दे नै मेरी अपनी होंद बी बनै, अपनी, मतलब, पहचान बनै, ते ऐसा कोई होऐ ते में ओह् कम्म करां। जी, जी, जी। अचानक ख्याल आया, लिख, किश लिख। लिखन लगा ते ओह् लखोई ऐ। अच्छा। ओह् लखोएआ, क्हानी लखोई, इक क्हानी लखोई, जेह्दा नांऽ हा कफन चोर। हां, कफन चोर। कफन चोर क्हानी लखोई। में आखेआ, क्हानी ते में लिखी लेई ऐ, मगर एह् क्हानी कु'न मन्नग इसी? में, सुरिंदर जी, में अपने दोस्तें कोल गेआ, उ'नें में अपनी क्हानी ओह् पढ़ियै सनाई। "क्या यार, क्या लिखा है? कुछ नहीं है।" अच्छा। हां, कुछ नहीं। यानी कि हौसला अफजाई नहीं होई? हौसला अफजाई नहीं होई। ओह् क्हानी में शीराजा च भेजी। अच्छा। शीराजा च भेजी, में इ'यां भेजी दित्ती, में क्हानी तां कोई छापनी ते कुसै है नहीं। मगर जिसलै ओह् क्हानी पढ़ी, डाक्टर ओम गोस्वामी जेह्ड़े, जि'नेंगी में अज्ज अपना गुरु मन्नना, अच्छा, अच्छा। ओह् जिसलै उ'नें छापी क्हानी, छापने कोला पैह्लें उ'नें मिगी चिट्ठी लिखी। अच्छा। चिट्ठी लिखी कि राज, में तेरी क्हानी छापा करना, में तेरी क्हानी पढ़ियै बड़ा मुतासर होआ। अच्छा। अच्छा, में ठीक ऐ, में जवाब कोई निं दित्ता। जिसलै क्हानी छपी आई ना, में ओह् कताब लेइयै पूरे रियासी बजार च फिरेआ जी। अच्छा, खुशी? जी। कुदरती गल्ल ऐ। ते फ्ही ओह् ऐसा होआ कि ओह् जिसलै क्हानी छपने ने में अपने आप गी साहित्यकार समझन लगी पेआ। में आखेआ, में बड़ा बड़ा साहित्यकार आं, जेह्दी इक रचना छपी, जेह्दी और शीराजा च उस बेल्लै छपना, और जिसदा संपादन डोगरी दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार डाक्टर ओम गोस्वामी होर करा करदे न, बड़ी बड्डी गल्ल ही उसलै। बड़ी बड्डी गल्ल ही। बड़ी बड्डी गल्ल। सर, उ'ऐ मिगी प्रेरणा मिली। ओह्दे बाद में क्हानियां लिखदा गेआ, लगातार लिखदा गेआ। मगर इक गल्ल सनां सुरिंदर जी, तुसें सनां में, शायद तुस यकीन निं करगे, मिगी इस फील्ड च औने आस्तै बड़ियां मसीबतां, बड़े दुख झल्लना पे। अच्छा। हां, हून बी में इंटरव्यू देइयै आवा ना, इ'यै गल्ल उत्थै बी में आखी ही। पता कि इस फील्ड बिच बड़ने आस्तै इक ग्रां दा उट्ठियै, इक रियासी जनेही जगह दा उट्ठियै जम्मू दे लोकें बिच अपनी सेह् बनाना बड़ी बड्डी गल्ल। बड़ी बड्डी, बड़ी बड्डी गल्ल ही। और में बनाई, बड़े मुश्कलें जी उं'दे च दाखल होआ में, हालांकि मिगी डिमोरलाइज बी कीता गेआ। बिल्कुल। तुसें ते मेरियां सारियां क्हानियां छापियां, जींदा शहीद दियां पूरियां क्हानियां छापियां, सारियां। असली वारस दियां पूरियां क्हानियां अपनी अखबार च छापियां। बिल्कुल। लेकिन जींदा शहीद पर जिसलै पेपर पढ़ेआ गेआ हा ते उत्थै मिगी आखेआ गेआ हा कि क्हानियां अच्छियां न, लेकिन एह् पक्की छाप निं छोड़दियां न कुसै दे दमागै च। हां, हां। अच्छा। पक्की छाप छोड़ने आह्लियां निं हैन। अच्छा। उसलै थोह्ड़ा जेहा दुख बी होआ। होंदा। लेकिन में बंद निं कीता, लिखना बंद निं कीता। मगर ओह् 15 साल बाद इक में कांफ्रेंस च गेआ। कांफ्रेंस च गेआ, सुरेंद्र जी, उत्थै इक बजुर्ग लेडी आई दी, कोई तुं'दे पत्रकार गै न, सराफ कोई। अच्छा। उं'दे घरै दे कोई आए दे। ते उ'नें आखेआ, "जी, एह् मुड़ा कु'न ऐ जेह्ड़ा खड़ोते दा इत्थै?" अच्छा। उ'नें आखेआ, "जी, एह् राज राही ऐ।" हां, हां। "एह् जींदा शहीद आह्ला?" हां। अच्छा। ते ओल्लै ओह् पेपर पढ़ने आह्ला बी उत्थै खड़ोते दा हा। अच्छा। में आखेआ, "यरा, एह् क्हानी पक्की ऐ जां नेईं ऐ? है निं इं'दे दमागै च खुब्भी दी?" ते काला तित्तर निं ही उ'नें पढ़ी दी? काला तित्तर बी पढ़ी दी ही उ'नें। फिर लेकिन उ'नें कि'यां आखेआ भई एह् क्हानियां जेह्ड़ियां न ओह् भई पता निं इ'यां मना गी इ'यां झुनक निं लांदियां? सुरिंदर जी, जां लत्तां गै खिच्चनियां हियां? लत्तां खिच्चने उं'दा कम्म हा छड़ा लत्तां खिच्चना। जिसलै मेरियां क्हानियां न, क्हानियां लोकें दे दमागै च घर करी ओड़ेआ ना जिसलै, फ्ही उ'नें मन्नना पेआ कि नेईं, राज राही बी थोह्ड़ा जेहा लिखदा ऐ, साहित्यकार ऐ। बिल्कुल। ते इ'यां बल्लें बल्लें में अपनी थाह्र बनांदा बनांदा पौड़ी पौड़ी चढ़दा गेआ। कोई कुसै ने दुश्मनी, बैर बरोध कोई निं, कुसै ने गाल कड्ढी उसी बी नमस्ते करी ओड़नी। बहुत अच्छा। जि'नें नेईं केह् बुलाया, जेह्ड़ा गले निं लाया ओह्दे गले लग्गी जाना, नेईं कुसै पैरें पेई जाना। इ'यां करदे करदे में इस अग्गें इस धोड़ी पुज्जेआ। अज्ज में उस मुकाम पर पुज्जेआ, अज्ज मिगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ ऐ, देना पेआ। उ'नें। बिल्कुल। अज्ज मेरियें क्हानियें गी तुं'दी तुस चंगी चाल्ली जानदे ओ। बिल्कुल। मिगी ते चंगी चाल्ली जानदे ओ। में कदें कुसै दा ओह् निं कीता, ना बैर कीता, ना बरोध कीता। में इक स्ट्रेट सिद्धा चलने आह्ला, जि'यां तुस सिद्धी लकीर दे ओ ना, बिल्कुल। इ'यां मेरी बी सिद्धी इक लैन ऐ। में कदें आस्सै पास्सै कुसै नै कोई बैर बरोध निं रखदा। हां। राही जी, असें दिक्खेआ भई रियासी जेह्ड़ा जिला ऐ, इसदा डोगरी भाशा च बड़ा मता योगदान ऐ। और एह् बी दिक्खने च आया ऐ कि इत्थै कवि बी बड़े मार्के दे, बड़े उच्च कोटि दे कवि पैदा होए न, जिं'दे च दीनू भाई पंत हुंदा नांऽ जेह्ड़ा अव्वल औंदा ऐ। तो तुसें क्हानियें दे कन्नै कन्नै कविता आह्ली बक्खी कोई घट्ट कलम चलाई ऐ? नेईं, हां, ओह् तुं'दे आह्ली गल्ल ठीक ऐ। एक्चुअली ना, में कविता आह्ली साइड गेआ गै नेईं। कविता दी साइड मेरा ध्यान गै नेईं हा। हां, हां। में अपने आप गी ना, में अपने आप गी इक बड़ा बड्डा एक्टर, बड़ा बड्डा हीरो समझदा हा। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल हीरो समझदा हा। और क्हानियां तां लिखदा हा कि इस क्हानियें पर फिल्म बनांग ते एह्दा हीरो में होना। अच्छा। ते क्हानियां बस चलदा गै चलदा गेआ, ते क्हानियां लिखदा गेआ, ते क्हानियां लखोंदियां गेइयां, निकलदियां गेइयां। उ'आं तुस आपूं लखारी ओ। बस जी, टुट्टे भज्जे दा लिखने आं। तुसें पता गै ऐ, लखारी दी कलम जेह्ड़ी ऐ, ओह्दे च स्याही निं होंदी ऐ, बिल्कुल। ओह् लखारी दा लहू होंदा ऐ। हां, हां। लखारी दा कागज़ होंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। हां। तुं'दे जेह्ड़े पंज जेह्ड़े क्हानी संग्रैह् न, जी। ओह् छपी चुके दे न। जी, जी। और तुसें नाटक बी लिखे दा। जी, जी। हां जी। जी। और शुरुआत तुसें कलाकार दे रूप च कीती। जी, जी। हां जी। जी। तो क्या मना च एह् है हाली भई में अगर कलाकार होंदा जां कुतै जि'यां बाह्रलियें स्टेजें पर तुसें कम्म कीता और लोकें तुं'दी हौसला अफजाई बी कीती, तो क्या मना च कोई है इन्ना भई में अगर कलाकारी करदा ते इस बेल्लै में फिल्में च होंदा? नेईं, ऐसा कोई निं ऐ। हां, एह् मी पक्की मेरी, अगर में कलाकार होंदा हा, में फिल्में च जरूर होंदा हा, हीरो नेईं होंदा हा, विलन जरूर होना हा। अच्छा। विलन होना टाप दा, इ'यां घैंट विलन जिसी आखदे ना, ओह् होना हा में। और मेरा अज्ज बी कीते दे रोल जेह्ड़े मेरे लक्ष्मण दा रोल जां जे में उत्थै ड्रामे च रोल करदा हा, मिगी म्हेशा डाकू दा रोल थ्होंदा हा जां कोई गुंडे दा रोल थ्होना, ते ओह् में बड़े बखूबी नभांदा होंदा हा, जेह्दे कि अज्ज बी लोक चेता करदे न। इक बारी तुसें घटना सनां, इक नाटक हा सब्भै सांप, शायद तुसें दिक्खे दा बी ऐ। जी, जी। ओह्दे च मिगी गुंडे दा रोल दित्ते दा हा और लास्ट बेल्लै में मरना हा, मतलब में स्टेज पर मरना हा। और में अपनी एक्टिंग आपूं गै बनाई दी, स्हाब बनाए दा हा। ओह् स्टेज ही लकड़ी दी स्टेज, में लकड़ी दी स्टेज दे कोने पर जाइयै इक रेत दा ढेर लाए दा, रेत दे ढेर पर इक रूम बिच रंग रक्खे दा हा। ते में पूरे कदम नापे दे हे कि कदम नापियै में उत्थै पुज्जना, उत्थै डिग्गना ते इ'यां इ'यां इस में रूहीं अपने मूंह च लेई लैना। में जि'यां उत्थै डिग्गेआ, में रूंह् अपने मूंह च लेई लेआ। जि'यां मिगी लोकें चुक्केआ ते उस मेरा रंग जेह्ड़ा मेरे नक्कै च, सारे अक्खीं कन्नै च बड़ी गेआ ओह्। ते अच्छा। सारे घबराई गे कि इसी लग्गी गेआ, इसी चोट लग्गी ऐ। अच्छा। चोट लग्गी ऐ, चुक्कियै अस्पताल गली च रस्ता लैता। में आखेआ, "ओह् रोको भाई, ओह् मिगी किश निं होए दा ऐ, में ओह् लैते दा, रूंह् लैते दा।" एह् निं एक्टिंग कीती दी में। एसएचओ तक कंबी गेआ हा, ओह्दा क्यों में एसएचओ हे। अच्छा। ओह् आखन, "जरा एह् किश निं करा करो।" अच्छा। में आखेआ, "जी, एह् अपने आप गी साबत करने आस्तै बड़ा कुछ करना पौंदा ऐ।" अच्छा, अच्छा। लेकिन में उस फील्ड च बी साबत निं करी सकेआ, मगर इस फील्ड च में साबत करी दित्ता कि में ऐं। बिल्कुल। और क्हानी जेह्ड़ी ऐ इंसान दी कलम चा निकली दी, ओह् बोलदी ऐ, इंसान घट्ट बोलदा। जी, जी। एह् ते चलदा। अच्छा, अस दिक्खा करने आं भई कताबां जेह्ड़ियां न, ओह् डोगरी च लखोआ करदियां न, बड़ियां मार्के दियां लखोआ करदियां न, अनुवाद बी ओह्दे होआ करदे न, दूइयें भाशाएं च होआ करदे न, पर पाठकें दी इन्नी कमी ऐ कि आखने दी गल्ल निं ऐ। ते कि'यां एह् हून चलग अग्गें सिस्टम? पाठकें दी बड़ी कमी ऐ। की के कताबां जेह्ड़ियां बी छपदियां न, जां ते घर रौंह्दियां, जां फ्ही जेह्ड़े सरकारी अदारे न, बड़े मुश्कलें ओह् कताबां लैंदे न, की के कताब छापदे पैसे लगदे न, बिल्कुल, बिल्कुल। मुफ्त निं छपदियां। ते फ्ही उत्थै बी सिनक चिटदी रौंह्दी। हां। ते फिर कि'यां एह् सिलसिला जेह्ड़ा अग्गें बधग? जित्थै तक तुसें पाठकें दी गल्ल कीती ऐ, पाठक डोगरी दे हैन गै निं हैन। अगर कुसै गी जबरदस्ती कताब मढ़ी बी दित्ती जा ना, ओह् कताब दा पैह्ला बरका बी निं खोह्लदा ऐ। बिल्कुल। क्योंकि अगर पैह्ला बरका खोह्लग ते उत्थै कुसै ने भूमका लिखी दी होनी। हां। ओह् भूमका पढ़ो ते अग्गें लेखक ने अपने पासेआ लिखे दा होना किश। ते उस बास्तै ओह् कताब पढ़दे गै निं हैन। हां। मगर मिगी इक चीज दा संदोख बड़ा, मतलब कि ओह् स्हेई होआ दा अग्गें, कि डोगरी दा भविक्ख जेह्ड़ा ऐ, इन्ना खराब निं ऐ। बिल्कुल। कि अज्ज तुस दिक्खो, मतलब कि साल्लै दियां जरूर 20-25 कताबां निकला दियां। मतियां निकला दियां। मतियां निकला दियां। और जिन्नियां पैह्लें साल्ला च जिन्नियां निकलदियां, हून म्हीने च इन्नियां निकला दियां। म्हीने च इन्नियां निकला दियां। निकला दियां। इन्नियां निकला दियां। ओह् लोकें च पढ़ने दा रुझान बी आवा दा। की कि हून गौरमैंट ने डोगरी भाशा गी इक मतलब कि दफ्तरी भाशा बनाई ओड़े दा। बिल्कुल। ते दूआ, यूनिवर्सिटी बिच जेह्ड़े मतलब कि प्रोफेसर दियां पोस्टां निकलदियां न, स्कूलें बिच पोस्टां निकला दियां, ते केएएस पेपर च तुस डोगरी दा इक सब्जैक्ट रक्खी सकदे ओ। बिल्कुल। इस बजह कन्नै डोगरी दा जेह्ड़ा भविक्ख मिगी जी बड़ा उज्जवल लब्भा दा ऐ। ते हून में आखां कि मेरियां क्हानियां, मेरियां कताबां कोई नेईं पढ़दा, कोई नेईं पढ़दा ऐ, में कि'यां आखां? बिल्कुल। विशाल पढ़दे न। विशाल ने मेरी सारियां पढ़ी दियां। बिल्कुल। सुरिंदर सागर ने मेरी सारियां पढ़ी दियां। बिल्कुल। ते होर बी लोकें पढ़ी दियां कताबां। बिल्कुल। होर यानी कि अगर उस म्यार दियां औन सामनै, हां, सामनै ते औन। पढ़दे न लोक। उस म्यार दियां औन सामनै, पढ़दे। म्यार चाहिदा। होर क्हानियां, मतलब कि जेह्ड़ा अच्छा साहित्य जेह्ड़ा लिखे दा होंदा ना, अच्छा साहित्य आपूं बोलदा ऐ, ओह् अगले बंदे गी मजबूर करदा ऐ बोलने आस्तै। बिल्कुल। कि तूं इस बंदे दी सिफत कर, आख तेरियां क्हानियां शैल न, ओह् मजबूर करदा ऐ। लोक अज्ज, में तुसें सनाया कि मतलब 1600 लोक मिगी मबारक देई गे न, में डायरी पर नोट कीते न उं'दे नांऽ। बिल्कुल। मिगी मेद निं ऐ कि अज्ज धोड़ी कुसै साहित्य अकैडमी अवार्ड थ्होने पर इन्नियां मबारखां जां इन्नियां कुसै गी मैसेज आए होन। बिल्कुल, जेह्ड़ा बंदा डिजर्व करदा, हां, उसी ते मबारखां थ्होंदियां गै थ्होइयां न। राही जी, अस दिक्खा करने आं भई नमें जेह्ड़े साढ़े लखारी न, युवा वर्ग ऐ, ओह् बी लगातार जेह्ड़ियां कताबां ओह् लिखा करदे न और सामनै आवा करदियां न। पर जेल्लै अस ओह्दे म्यार दी गल्ल करने आं ते ओह् ओह्दे च म्यार ओकड़ा निं ऐ जेह्ड़ा कि होना चाहिदा। तो क्या तुस समझदे ओ भई जेह्ड़ा साढ़ा युवा वर्ग ऐ उसगी थोह्ड़ा होर अभ्यास करना चाहिदा, थोह्ड़ा होर तजर्बा जेह्ड़ा ओह् लैना चाहिदा, तां कि जेह्ड़ी बी कताब आवै ओह् इ'यां इक फुल्ल बनी दी आवै, इ'यां खान्ना पूर्ति निं होऐ? में बड़े बारी मतलब आखना, हून मुड़ा विशाल सामनै बैठे दा, में इसी बी आखना, कोई बी रचना रचने कोला पैह्लें कुसै होर लखारी दियां कताबां पढ़ो तुस, कताबां पढ़ियै दिक्खो एह्दे च केह् ऐ। केईं लोक खान्ना पूर्ति आस्तै अज्ज तक 40-40 कताबां लिखी चुके लिखी चुके दे न। लिखी चुके दे न। बिल्कुल। मगर उं'दी कताबें दा म्यार नेईं ऐ। ते केईं लोकें इक्कै कताब लिखी दी ऐ, बिल्कुल। मगर ओह् अज्ज बी दमागै च, लोकें दे दमागै च इ'यां फिरदी रौंह्दी, जि'यां फिल्म फिरदी ऐ, जि'यां, बिल्कुल। फिल्मी रील फिरदी ऐ, इ'यां फिरदी रौंह्दी। बिल्कुल। मेरा युवाएं गी इ'यै सुझाऽ ऐ कि लिखना जेल्लै ते शैल सोची बचारियै लिखना। इक बारी निं लिखो उसी ते 20 बारी पढ़ो, फ्ही दोबारा दिक्खो, फ्ही कुसै स्याने गी दस्सो, स्याने अपने कोई जेह्ड़ा दूआ सीनियर राइटर ऐ उसी दस्सो कि में लिखे दा क्या एह् स्हेई ऐ जां गलत ऐ। अगर तुस कुसै स्याने दी राऽ लैगे, तुसेंगी स्हेई गै राऽ देग। अगर तुस मतलब इस दौड़ च जागे कि में ज्यादा कताबां लिखोंग ते मिगी तौला अवार्ड थ्होग, ओह् निं होना, फ्ही ओह् निं थ्होंदा, इ'यां निं थ्होंदा ऐ जिन्ने चिर तुस म्यारी नेईं लिखगे ते। बिल्कुल। अस एह् बी दिक्खा करने आं कि जिस बेल्लै इनाम थ्होई जंदा, यानी कि साहित्य अकैडमी अवार्ड थ्होई गेआ, ते फ्ही अस दिक्खने आं भई लेखक जेह्ड़े साढ़े न, उं'दी सीर जेह्ड़ी ओह् सुक्कन लगी पौंदी। हां जी, तो क्या लेखकें दी दौड़ इत्थूं तक्कर गै साहित्य अकैडमी अवार्ड तक्कर, जां अग्गें बी उ'नें अपना अभ्यास जारी रक्खना चाहिदा? जिंदियां सीरां सुक्की जंदियां ना, जिंदियां सीरां सुक्की जंदियां, जेह्ड़े साहित्य अकैडमी दी लालसा बिच लिखदे ना, ओह् असल बिच लखारी नेईं हैन। ओह् असल बिच लखारी नेईं हैन, ओह् सिर्फ लालची लोक न जेह्ड़े मतलब कि इत्थै अवार्ड दे लालची लोक न। जेह्ड़ा असली साहित्यकार ऐ, ओह् मरदे दम तक लिखना बंद निं करोग। जि'यां में अपनी हर कताबा च लिखे दा होंदा, में अपने पासेआ लिखे दा होंदा कि लिखना मेरी जिंदगी ऐ, जिस दिन में रुकी गेआ, उस दिन मुक्की गेआ। बिल्कुल। इ'यां गै जेह्ड़े राइटर न, जेह्ड़े ओह् राइटर न जेह्ड़े साहित्य अकैडमी अवार्ड लैने दे बाद कताबां लिखना बंद करी ओड़दे न जां अपनी रचना बंद करी ओड़दे न, ओह् असल च लखारी निं हैन। ओह् सिर्फ इक लोकें गी दस्सने आस्तै लखारी न। असली लखारी कदें अपनी लेखनी बंद निं करदा, कदें ओह्दी कानी निं सुकदी, कदें ओह्दी स्याही निं मुकदी। कदें जिन्ने चिर उस लखारी च अपना लहू ऐ ना, रगें च लहू ऐ ना, इन्ने चिर ओह्दे लहू बिच रवानी ऐ ना, इन्ने चिर ओह् अपनी रचना करदा गै रौह्ना चाहिदा, करदा गै रौह्ना चाहिदा, कदें अपनी लेखनी बंद निं करनी चाहिदी। राही जी, भगवत प्रसाद साठे हुंदे कोला शुरू होए दा एह् क्हानी दा सफर, प्रोफेसर रामनाथ शास्त्री, वेद राही, नरेंद्र खजूरिया हुंदे कोल, डाक्टर ओम गोस्वामी हुंदे कोला जंदे होई राज राही, होर बी बड़े सारे साढ़े क्हानीकार न जेह्ड़े लगातार क्हानी लिखा करदे न। और एह् जेह्ड़ी रवानगी ऐ, एह् जेह्ड़ी रफ्तार ऐ, अग्गै होर इस काफले च जुड़ङन। तो भविक्ख केह् समझदे ओ तुस डोगरी क्हानी दा? डोगरी क्हानी दा जेह्ड़ा भविक्ख ऐ ना, ओह् बड़ा गै उज्जवल ऐ। अज्ज दी डेट च तुस दिखगे ना, अज्ज दी डेट च ना डोगरी क्हानीकार बड़े घट्ट न। घट्ट न, डोगरी क्हानीकार बड़े घट्ट न। ते मिगी बड़ी पक्की मेद ऐ कि डोगरी क्हानी च क्हानीकार औने आह्ले न, खासकर रियासी बिच बी दो त्रै क्हानीकार जेह्ड़े न, निकलने आह्ले न। बिल्कुल। और में कड्ढे न ते ओह् निकलने आह्ले न। डोगरी क्हानी दा भविक्ख बड़ा उज्जवल ऐ। साढ़ियां डोगरी दियां क्हानियां अज्ज अंग्रेजी गी टक्कर देआ दियां न। बिल्कुल, बिल्कुल। कुसै बी, बहुत उच्च कोटि दी कुसै बी भाशा कोला, मतलब, पिच्छें निं ऐ। साढ़ी डोगरी क्हानी कुसै बी भाशा कोला पिच्छें निं ऐ। ते मिगी डोगरी दा क्हानी दा भविक्ख जेह्ड़ा ऐ, अच्छा गै लब्भा दा ऐ। पैह्लें ते में बड़ा निराश हा, जेल्लै गिने चुने दे क्हानीकार हे अस, दो त्रै, त्रै चार क्हानीकार हे, लेकिन बंदे रलदे गे ते काफला बधदा गेआ। बधदा गेआ। हून अज्ज मिगी साहित्य अकैडमी अवार्ड थ्होआ, जेह्दे कन्नै मेरे जेह्ड़े अग्गें चेले जेह्ड़े जां मेरे अपने युवा न जेह्ड़े, उ'नेंगी बड़ा भारी इक इ'यां ओह् प्रोत्साहन मिलेआ। हौसला अफजाई। हौसला अफजाई होई कि राज राही गी साहित्य अकैडमी अवार्ड थ्होई सकदा, असें बी थ्होई सकदा, इसलेई असें बी लिखना चाहिदा। मुड़े अग्गें औने न ते मिगी पक्की मेद ऐ कि डोगरी क्हानी दा भविक्ख जेह्ड़ा ओह् सुरक्षत रौह्ग, उसी कोई हानि निं होग। धन्नवाद जी। डोगरी क्हानी दा जेह्ड़ा भविक्ख ऐ ओह् उज्जवल रौह्ग और एह् काफला जेह्ड़ा ऐ ओह् लगातार चलदा रौह्ग और डोगरी क्हानीकार अपनी कलम राहें मां बोली दे खजाने च अपने अनमोल रत्नें गी इस्सै चाल्ली कन्नै भरदे रौह्ङन।